बलिराज्य प्रदोजी वस्तस्मै जीवात्मने नमः भार्गवाया नमः तुभ्यं गोपूर्वगौरवाण वन्दितः जीवपुत्राय यो विद्यां प्रदात् तस्मै नमो नमः। नमः शुक्राय काव्याय भृगुपुत्राय धीमहि नमः कारणरूपाय नमस्ते कारणत्मने स्वता राजमिदा पुण्यम भार्गवस्य महात्मनः या पठेत् शृणुयाद्यापि लभते वाच्छिस्तामा फतमा पुत्रकामो लभेत पुत्रान् श्रीकामो लभेत श्रियमा राजकामो लभेद्रज्या स्त्रीकामः स्त्रीमत्वे भृगुवारे प्रयत्नेन पठितव्यं समाहिते अन्यवारे तु होरायां भुजेद भृगुनन्दनम रोगातारो मुच्यते रोगाद्रयातो मुच्यते भयात् यद्यात् प्रार्थयते वस्तु तत् प्राप्नोति सर्वदा प्रातः काले प्रकर्तव्या भृगपूजा प्रयत्नाः सर्वपावनिर्मुक्तः प्राप्त याच्छी वा सन्निधो इति श्री शुक्रस्तोत्रं सम्पूर्णम्।